भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो अनिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जनाय त्रिषीमते पदीनां पतये नमो नमो बभ्रुषाय विद्याधिने नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ददाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय अन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वारिणाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नम उच्चैर्घोषाय क्रन्दयते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वनां पतये नमः आङ्गे दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो अनिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सस्मिञ्जनाय त्रिषीमते पदीनां पतये नमो नमो बभ्रुषाय विद्याधिने नानां पतये नमो नमो